हवन होला जमीनिया में श्री रघुबर के चरनिया में, श्री रघुबर के चरनिया में। हवन होला जमीनिया अग्निया में श्री रघुबर के चरनिया में। पहली हवनिया अयोध्या में होला, पहली हवनिया अयोध्या में होला। राजा दशरथ के जमीनिया में श्री रघुबर के चरनिया में, श्री रघुबर के चरनिया में। हवन होला अग्निया में श्री रघुबर के चरनिया में। दूसरी हवनिया जनकपुर में होला, दूसरी हवनिया जनकपुर में होला। राजा जनक के जमीनिया में श्री रघुबर के चरनिया में, श्री रघुबर के चरनिया में। तीसरी हवनिया सुकुलपुर में होला, तीसरी हवनिया सुकुलपुर में होला। तिरबेनी राम के जमीनिया में श्री रघुबर के चरनिया में, श्री रघुबर के चरनिया में।